त संगवारी हो, सुबह कन उठत साठ बिचारी मोर चीला बनावत हवय खाही कहिके, अउ खा डरेन घलक गबर गबर। तैं खाए हस? हाँ। अब चलो अम्मा ल देखात हव मैं काय करत हव कहिके। उहू तब मैं तो खा डरे हूँ संगवारी हो, अब जात हव मैं ह अम्मा मेरा। हम संगवारी हो, हमन खा लेन अब खाए बर। बिचारी सुबह काम करत हे, काय करत देखात हव। तभी ए दे अम्मा हर तो काम करत हवय बिचारी ह। जब जब मैं आथंव तब तब एखर काम बढ़ जथे। गुड़ के चाशनी बनत हे। खा लेत रहितेस, खा के करे रहितेस तेन ह। बना के खाओ। खा के कड़ाही गरम हे, तबीयत खराब हे, पहिली खा ले रहिते, दवाई खा ले रहिते, त हम बनाए रहिते, बनानेच रहिस त। त ये दे गुड़ के चाशनी बन गए, अउ लड्डू बना देखाहूँ मैं ह। कइसे देखथे अम्मा? एखर लड्डू बन जही त पाग आगे हे। अभी नहीं आए। हाँ। महू बनाहूँ लड्डू। त संगवारी हो, एदे गुड़ के पाग आगे हवय, मस्त ममहात हवय। अब ओमा अम्मा ह मुर्रा ल डाल के, मुर्रा ल पाग म मस्त मिक्स करत हवय संगवारी हो। जब जब मैं आथंव तब तब या तो मुर्रा के लड्डू बनाथे, नहीं त तिली के लड्डू बनाथे संगवारी हो, खाथे अइसे ही के। त एदे क्या मस्त दिखत हवय संगवारी हो। कोन कोन अपन अपन घर म इसने लड्डू बना के खाथव, कमेंट करके जरूर बताहा। देखव संगवारी हो, खुद बना के खाबे अउ माँ के हाथ के बने हुए लड्डू के स्वाद ह अलगे रहिथे संगवारी हो, मजा आ जाथे। मोला तो बहुत अच्छा लगथे। अउ मस्त एदे आगे हवय पाग। त बइठे बइठे सोचत रहेंव संगवारी हो, का करंव अइसे कहिके, त महू ह माँ के अपन मदद करे ल धर लेंव, लड्डू बनाए ल धर लेंव ओखर संग म महू ह संगवारी हो। त एदे गोल गोल मस्त लड्डू बनत हवय, 50-60 ठा लगभग लड्डू बने हवय। त घर जाके मैं ह मस्त आनंद के साथ खाहूँ संगवारी हो। त मोर माँ के लिए अतका मेहनत करे हे, एक लाइक जरूर करहू संगवारी हो।